यूपी में काबा, यूपी में काबा इसका उत्तर। माफिया लाचार बा, बुलडोजर तैयार बा, योगी के सरकार बा, ए बहनी यूपी में बस यह बा। बिजली के भरमार बा, ख़त्म भ्रष्टाचार बा, शिक्षा बेरोजगार बा, ए बहनी यूपी में यह बा। बिटिया बिटिया पढ़े जात बा, रोमियो थर्रात बा, अवैध कब्जा ढहात बा, ए बहनी यूपी में बस यह बा। गुंडा सब डरात बा, गुंडा सब डरात बा, दंगाई घबरात बा, अमन चैन दिन रात बा, ए बहनी यूपी में बस यह बा। एम्स में डॉक्टर राइट बा, एम्स में डॉक्टर राइट बा, एयरपोर्ट और फ्लाइट बा, पुलिस सुरक्षा टाइट बा, ए बहनी यूपी में बस यह बा। यूपी में बस यह बा। यूपी में काबा इसका उत्तर आदरणीय श्री रोमी भैया की कलम से लिखा हुआ जो आप सबके सामने